अई गुलैची, ते काला पहिन डरेस या, सबो दिखत हे। ते काला जानबे खंभा, मैं नवा नवा कपड़ा मंगा हंव मीशो में ऑनलाइन। ये दे, लगिस नवा वाले फराक। अई, ते चिरहा चिरहा ल मंगा हस मीशो में या? चिरहा चिरहा नो हरे खंभा, ऑनलाइन के जमाना हरे वो, जे दिखथे ते बिकथे। एयर कंडीशनर हरे वो, ते समझस नहीं खंभा। अई, यसनो घलो आथे या? अइसनो कहिथस दई, एकर ले बड़े बड़े खिड़की वाला आथे, देखांव का, देखांव? अई देखांव का या, देखांव? भइगे या, रहन दे, छेच्छा टूरी, शरम नी लागे तोला? या खंभा, ते मउहा बंगला के बारे में सुने हस का या, मउहा बंगला के बारे में? हाव, हाव, उही मउहा बंगला, जहाँ यहाँ यहाँ सोना, यहाँ यहाँ सोना। हाव दई, यहाँ यहाँ सोना, यहाँ यहाँ सोना वाले मउहा बंगला के बारे में ही कहत हंव या। हाव, सुने बर तो सुने हंव, लेकिन उहाँ भूत रथे दई। खंभा, त मउहा बंगला में सही में यहाँ यहाँ सोना होही या, सही में होही या? हाव दई, कथे त उसने। कुछ साल पहिली पांच झिन ह सोना निकाले बर गे रिहिस हे, लेकिन तीन झिक ह मर गे, दू झिक ह ले दे के बांच के आइस हे। हव दई, सही में बहुत खतरा हे तइसे लागथे या मउहा बंगला ह। हव या। बहुत भूत परेत के साया हे दई। कइसे या गुलैची, हमू मन जाबो का सोना ल खोजे बर? पा जाबो त मजा आ जाही हमन ला। अउ भूत ल पाबे ना, मुत डरबे विही कर। चुप रे, हम भूत वूत ल नी डर्रान दई। हाँ, भूत ल नइ डर्रास। तोर दाई ह भूत के कहानी बतात रिहिस हे, तहन ओकर लुगरा म हाग डरे रिहिस। भग या, हम नानचुक रेहेन ओ टाइम। हम हागे थोड़ी रेहेन, कनिक चिरके बस तो रेहेन। अभी का फुसका बाढ़े हस, नानेच चन तो हस। अभिन भी चिरक डरबे पैंट में। रुक, तोल न्यूज ल देखात हंव। न्यूज, ब्रेकिंग न्यूज, महुआ बगीचा के बंगला में अहा कन सोना, अहा कन सोना। देखे या खंभा न्यूज ला, यहाँ यहाँ सोना, यहाँ यहाँ सोना देखा, देख। लेकिन उहाँ मत जाहू कका, उहाँ जाथे, कोनो वापस नहीं आए, उधम सिरा देथो मन ह। मत जाहू उहाँ, ओ बंगला में जाथे, लेकिन कोनो वापस नहीं आए, कोनो वापस नहीं आए, मत जाहू कोनो। हाँ, परेत के साया हे, भूत के साया हे, मत जाहू, जाथे, लेकिन कोनो नहीं आए, भूत हे उहाँ, मत जाहू कोनो। का फुसकल भूत हे, देख लेबो भूत ला, नया बहिनी खंभा। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस। होगे, चिरक डरे सब, जपत हस न माला। चल न रे, पहिली बइगा कर ले आबो। ओकर पोंगा बाबा के तो बरी बना दे रिहिस भूत ह। सही में बना दे रिहिस या? ता? चल तो या, उहू जाए जुवाए जाथन ओकर कर। हाव, चा। चा। ए चंदवा बइगा। बाबा, भूत घुस गे बाबा। कोन अस तैं हर, कहाँ ले आए, जल्दी नाम बता दे। चुंदी ला धर के पूछे बइगा, जाबे कि नहीं जाबे? बाबा, बाबा, बाबा। का बे, तोला का होगे? भूत एमे नहीं बाबा, घर में घुसे हे, घर में। का? बाबा! बे, बे, बे। बइठ, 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 बइठ। बाबा, भूत एमे नहीं बाबा, घर में घुसे, घर में। अरे सॉरी बेटा, सॉरी। घंटा सॉरी, मार मार के मोर भूत ला इही कर झाड़ डरेस बाबा, इही कर झाड़ डरेस। सॉरी बेटा, मैं ध्यान नहीं लगा रहा हूँ, ध्यान लगात हूँ। तुंहर घर में जो भूत हे, वो एक औरत हरे, औरत। नोय, वो एक मर्द हरे, मर्द। अई, तुमन ला कइसे पता? हमन ओला आघू ल देखेन, ओ ठार मर्द हरे। अउ वइसे भी हमर किस्मत में औरत हयच नइ हे। काबर कि बाबा, हमन तो हरन बाबा। रुक, फिर से ध्यान लगान दे। तुंहर घर में जो भूत हे, ते ह 30 साल पहिली से तुंहर घर में बसे हे। ओ कालिच्चे आहे। अई, तुमन ला कइसे पता? काबर कि हमीच मन ओला धर के लाहन। तुही मन धर के लाहो, त तुही मन भगाओ। नई बाबा, मजाक नई बाबा, अभी हमन सीरियस मूड में आहन। उपाय बता बाबा, उपाय बता। बाबा, बाबा। एक मिनट, अभी क्लाइंट हे। ए ले पोंगा के बरी, चोंगा के मूत। घर में लेग के छीत देबे, पी लेबे एक आध दू घूंट, भाग जही तोर भूत। जय चोंगा बाबा, जय चोंगा बाबा। खुश रहो वत्स, खुश रहो। प्रणाम बाबा। पाँव परत बाबा, पाँव परत बाबा। खुश रहो वत्स, रहो। बता नोनी, कहाँ छुपे भूत? भगा दूहूं छीत के मूत। बाबा, घर में घुसे हे भूत, जल्दी भगा दे छीत के मूत, बाबा। कहाँ छुपे हे भूत? जल्दी भगाहूं छीत के मूत। ए दई, बहुत बड़े बाबा लगत हे। जल्दी बता, कहाँ हे भूत? जोर से लागत मूत। मउहा बंगला म छुपे हे भूत, जल्दी भगा दे छीत के मूत। मउहा बंगला म छुपे हे भूत, जल्दी जाके मूत, जल्दी जाके मूत। नहीं, मउहा बंगला, उहाँ जाए के बारे में सोचो भी मत। 2 साल पहिली तीन झन लइका मन ह मोर बाबा करा आए रिहिस। पोंगा बाबा ह सोना के लालच में मउहा बंगला चल दे रिहिस। आज मोर पोंगा बाबा के नाम में आज मोर कर सिर्फ ओकर बरी भस बचे हे। पर बाबा। पर वर कुछ नहीं, मउहा बंगला के बारे में तुमन सोचो भी मत, निकल जाओ इहाँ ले। देखे या खंभा, बाबा कइसे सोप सोप फटे पड़े रिहिस हे। हाव या, मउहा बंगला के बारे में नाम सुन के ओकर गोड़ हाथ में मेकरा मूत दे रिहिस, तइसे कहत रिहिस, मूत के भगाहूं कहत रिहिस हे। देख के फटनी मांग दे रिहिस अउ लूल पड़ गे रिहिस अइसे। हाव। अब कइसे करबो या? कइसे करबो का? जाबो मउहा बंगला, सोना लाबो। अउ भूत आ जही त या? भूत आ जही, छीत देबो अपन मूत, भाग जही भूत। हमर मन के मूत का चोंगा बाबा के मूत से कम हे? हमू मन छीत देबो मूत, भाग जही भूत। फेर लाबो सोना ला। हव दई, लाबो सोना ला। भूत आय चाहे भूत के दाई आय, फेर लाबोच हमन सोना ला। हव बहिनी, फेर लाबो। खंभा जइसे खड़े रहिबे खंभा बहिनी। आज सुबह सुबह ले मस्त ग्राहक आत रिहिस हे। ए दू झन टुरी मन ह कहाँ कहाँ ला के मउहा बंगला के याद दिला दिस। हे पोंगा बाबा, ते जहाँ भी होबे, मोर काम ला देख के खुश होबे। अबे चोंगा, बचा रे हमन ला। हमन मरे नइ हन रे चोंगा, जिंदा हन। हमन ला चुड़ैल कैद करके रखे हे मटका में। बचा चोंगा, बचा। चोंगा, बचा चोंगा, बचा। साले ह बिक्कट थकासी लाग गे यार, जाके एक कन सुते जाए। ओ कोंदा, कहाँ हस रे? कोंदा? साला करन, अब चोंगा जग जाए लागे। चल चोंगा जग जाया जाए अब। चोंगा, ए चोंगा, चोंगा। कोंदा तैं? हाँ। 2 साल बाद अचानक का होगे? मोला ना सपना में करन आय रिहिस। साले ला विही सपना त नइ आइस होही, जे मोला आय रिहिस हे, विहीच बात हो सकथे। बइठ कोंदा, तोला कुछ बात बताना हे। हाँ। का होय रिहिस कोंदा, शुरू से बता। ओ दिन ना, मैं काम ले आंव अउ थकासी लागिस तान उही मेर चांवरा म सूत गेंव। सूते के बाद अच्छा नींद परे रिहिस हे। अउ करन ह मोर सपना म आइस हे। आते भार कथे, मोला बचाव, बचाव, बचाव। मैं ह साले सोच में पड़ गेंव। कोंदा, हाँ। ए इत्तेफाक नोहे, यही सपना महूं ल आइस कुछ दिन पहिली मोर पोंगा बाबा के। सपना म आके बोलिस, चोंगा मोला आके बचा, मैं मरे नइ हंव, मैं जिंदा हंव, मोला बचा। त तोला सपना आना, मोला सपना आना, ए इत्तेफाक नोहे, एकर पीछे कुछ न कुछ कारण हे। कारण तो महूं ल लागत हे चोंगा बाबा, लेकिन अचानक 2 साल बाद कइसे? पहिली कार नइ आइस सपना हा? यही त महूं सोचत हंव कि अगर पोंगा बाबा अउ करन जिंदा हे, त 2 साल बाद ही काबर सपना आइस? एकर पीछे कोई न कोई कारण हे कोंदा, अउ ए कारण के पता हमन ला मउहा बंगला में जाके ही पता चलही। का बोलथस, जाना हे? जाए बर तो जाए पड़ही बाबा, लेकिन उहाँ तो चुड़ैल अउ भूत हे, कइसे करबो? अरे भूत बर तो मोर मूत हे, ओकर टेंशन मत ले। त तोर मूत में भूत भगा जाही? पोंगा बाबा के असीम कृपा से ओला गुरु मान के मैं ऐसे सिद्धि करेंव कि ओकर आशीर्वाद से आज मोर मूत में इतना ताकत हे कि अच्छा अच्छा भूत के भी मूत निकल जाथे। त डब्बा ला का? डब्बा नी लागे, उहीच कर मूत देबो। चल त फेर। चल। अई, एमे ताला लगे हे या गुलैची? या, एमे ताला लगे हे या, कइसे करे म बनही? चल बहिनी, कूद के जाबो अब अंदर में। सच्ची में या? हाँ, कूद के जाबो। टार दई, नइ जान या, कूद के जाबो त हमर लेगिस चिरा जाही, एक तो नवा नवा हे, नवा नवा। ते लेगिस ला देखत हस या, उहाँ यहाँ सोना हे, पाबो त अउ लेगिस ले लेबो। इसन असन 10 ठिक लेगिस ले लेबो या, अंदर में बड़ अकन सोना हे, चल। चल। खंभा, इहाँ का भूत ह अकेला रहत होही या चुड़ैल ह? टार दई, भूत वूत के सुरता मत दिला। सोना ल खोज चुपचाप। भूत के सुरता दिलाथस त डर लागथे। हव, ठीक हे दाई, चल। सोना खोजथन दाई, सोना। मोला साँय साँय लागत दाई, इहाँ डर लागत दाई, डर लागत खंभा। खंभा, देखत हस बहिनी, वो बंगला कइसे साँय साँय लागत हे, साँय साँय। चल बहिनी, भाग जथन बहिनी, चल। चुप या, सोना ल पाबे ना त तोर फाँय फाँय करही। चल सोना ल खोजबो, चल। चल खंभा, चल। चल, आराम से खंभा, चल। इहाँ तो तीन तीन ठन दरवाजा हे दई, करहट डरौना हे या। देख के घुस दई, भूत ऊत होही। चुप्पे चाप जाबे। वहाँ देख तो या खंभा, लइका मन ताश खेलत हे, ताश खेलत हे। भिटूरा मन ला पूछबो का, सोना कहाँ हे कहिके? हाँ, चल पूछथन, चल। ए लइका हो, सोना कहाँ हे, देखे हो का रे? खंभा, खंभा, ओ लइका मन तो भूत पीला निकल गे या, कइसे करे म बनही या, जी धक धक लागत हे। हाँ बहिनी, मोरो जी धक धक लागत हे या। सोना वोना भाड़ में जाए बहिनी, घर भागबो या। रुक तो या, ते गाना वाना गाथस का या अभी? मैं नइ गाँव या, मैं लंपड़ हरँव। कोन हरे बहिनी गाना गाथे ते ह या? भाग बहिनी, भूत। खंभा, चिल्लाबे मत या, भूत आ जाही बहिनी, चिल्लाबे मत। चुप्पे रबे खंभा, भूत जान डरही खंभा, चुप्पे रबे। गुलैची, वो सोना कहाँ होही या? भूत ह बार बार हमन ला परेशान करत या, लगथे हम भी मन ला खा दिही भूत ह। कइसे करबो? अब्बड़ डर लागत दई। मोरो जी धक धक करत नर्स मैडम। गुलैची। काय बहिनी? इहाँ त मटका रखाय हे, ये मटका म होही का सोना ह? हाँ बहिनी, सोना, यहाँ या सोना, यहाँ या सोना। चल बहिनी, सीधा धर के भागथन रे। चल बहिनी, चल, धर। अबे कोंदा, जल्दी चल रे, भूत धरे हे हमन ला, छोड़ाए लागही। चल, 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 चल। ए पोंगा बाबा, आज तोर बरी के जरूरत हे पोंगा बाबा, वो दे दे तोर बरी। ए पोंगा बाबा के बरी, अउ ए चोंगा बाबा के मूत, ए चुड़ैल, ए वहाँ कर जाग सो। रंभा। का होगे गुलेची? पटका धर मंगा, सोना धर, सोना धर मंगा, सोना। हैं? चोंगा बाबा तैं? टूरी हो, तुमन ला समझाए रहेंव, मउहा बंगला मत जाहू, उहाँ भूत हे, चुड़ैल हे। फिर भी तुमन अपन जान गंवाए लागव इहाँ। आज हमन नी आतेन ते तुहर मन के परान निकल जतिस, खा देतिस चुड़ैल तुमन ला। हव बाबा, ते हमन ला समझाए रहेस, लेकिन गलती होगे बाबा, माफ कर देबे बाबा, I am sorry Baba, I am sorry. चोंगा बाबा ला त मार डरिस रंभा। हव या गुलेची। अब हमर का होही रंभा, बचा रंभा। ये मटका म तो नइ हे अब भूत। तुहर मटका के चक्कर में हमर चोंगा बाबा के जान ले दी। निकालो मटका, फेंको ओकर कपड़ा ला। चोंगा ल हाथ लगाए से पहिली पोंगा से बात कर। पोंगा बाबा, जिंदा हस पोंगा बाबा, मोला बचा लेस पोंगा बाबा, पोंगा बाबा। चुड़ैल, ते मोला कैद करके रखे रहेस मटका में, लेकिन तोर सच्चाई मैं जान चुके हूँ। टेंशन मत ले, मैं तोर कोई नुकसान नहीं पहुँचाऊँ, लेकिन ओकर बदला तोला ये सब के जान बचाए लागही, सब ला जिंदा छोड़े लागही। पोंगा बाबा, ते त कहत रहे मटका में सोना हे, लेकिन एमे त राख हे राख, सोना कहाँ गिस? अउ सोना नहीं हे, राख बर ए परेतिन हमन ला मारे बर कार हे करत रहिस हे, तोला कार मार दे रहिस हे? हाँ, मोला पता हे मटका में राख हे राख, अउ ए राख नहीं, अस्थि हरे। जब 2 साल पहिली चुड़ैल हमन ला मटका में कैद करिस हे, बाकी सब मर गे। मैं ए सेती बाँच गेंव, काबर कि मोला ए भूत प्रेत से बचे के तंत्र मंत्र अउ रास्ता पता रहिस। त पोंगा बाबा, ए भूत ह सबके जान काबर लेवत रहिस हे? जब मटका में मैं रहेंव, त ए राज के पता लगाएंव। एकर पीछे बहुत बड़े राज हे। का राज हरे पोंगा बाबा? 30 साल पहिली, जब ए बंगला एक घर रहिस हे, एक गरीब बाप अउ एक बेटी के। रोगहा, आगी घलोक नइ धरे भोर, आगी नइ धरे। अउ बाबू ओती काम करत होही, डांगर बुकन मारत होही। आही त हम बाकी दिसने पाही तिसने। रोगहा आगी धरत नहीं, माटी तेल घलोक नहीं, सिरा गे। ए बाबू कहिबे त माने नहीं, माटी तेल ला देगा कहिके। अब गारी दे बर होही मोला। बेटी, ए बेटी, आ तो नोनी। बाबू, बाबू गा। बेटी। बाबू। ए बेटी, आ तो नोनी। बाबू, बाबू गा। का होगे बाबू? बाबू। सांस नहीं लेवत बेटी। बाबू। बाबू, ते सियान काम रथो, काबर कमाथस, त तो नहीं लागे त। तोर दवाई दारू ल घलोक रखे कर ना गा, फुसफुस वाला श्वास ह बढ़ जाथे तोर भाई। भाई, डॉक्टर ला बुलाओं का बाबू? मत बुला बेटी। पानी दे बाबू। मोर आखिरी समय आ गे तइसे लागत हे। उसन मत बोल बाबू, मैं तोला बचाहूँ बाबू, इलाज कराहूँ। इलाज पानी मत कराबे बेटी, बहुत खर्चा हे। मोर आखिरी समय आ गे बेटी। नहीं बाबू, ते मोर शादी करे बर सोना चांदी सकेले हस ना, तेला बेच के इलाज कराहूँ बाबू, उसन मत बोल बाबू, ते गा। ते अभी 20 साल के उम्र में कैसे बूढ़ा होके मर जाबे बाबू, तोला बचाहूँ गा। नहीं बेटी, वो सोना चांदी मोर जिंदगी भर के कमाई हे बेटी। तोर शादी कराहूँ धूमधाम से कहिके सकेले हों। उसन मत कह बाबू। ए बेटी। बाबू। मोर आखिरी इच्छा हे बेटी। हाँ बाबू, पूरा करहूँ बाबू, बोल बाबू। मोर मरे के बाद मोर अस्थि ल गंगा नदी में लेग के बोहा देबे बेटी। उसन मत कहा बाबू। मत कहा बाबू। बाबू, मोला छोड़ के चले बाबू। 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 बाबू, बाबू, मोला छोड़ के जाथस बाबू। ते बस्ती के रहे हस्ती बाबू, मंजन गुड़ाखू ल घसती बाबू, हमर हाथ में हवे तोर अस्थि बाबू। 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 लागन भूखन मरेस बाबू, चल तोर भात खवाहूँ बाबू। बाबू। अउ आगी भड़वा जल घलोक गे बाबू, ओतना बेला नहीं चले बाबू। बने खाबे बाबू, बोजबे बाबू भात गा। अन्ना ही चिल्लाबे बाबू, एक कनात हो गए। तोर बाबू बहुत सोना सकेले रहिस, बता सोना कहाँ हे? मोर बाबू मर गे त मैं ओकर सोना ल का करूं? मोला जिंदगी भर रोना हे गुंडा साहब। बाबू। ते तो रोना धोना छोड़, मोला सोना चाहिए, सोना कहाँ हे बता। नहीं पता सोना के बारे में, मैं नहीं दे सोना, जा तुमन। बाबू। वो मटका म का हे? लगथे मटका म सोना हे। बाबू! बस, बस, बस। अबे, ये का कर देस? हमन तो चोरी करे बर आ रहे हन, मार देस तेहा। डर के मारे अचानक चला डरेंव मैं गन ला। अब का करना हे? अब करना का हे, लाश ला ठिकाना लगा देथन अउ घर ला आगी लगा देथन, ताकि हमला पुलिस ह जान घलो नहीं सके कि हमन एला मर्डर करे हन। अइसने छोड़ देबो लाश ला, त हमन ला पुलिस से बचना नामुमकिन हे। ये लाश ला हमन घर में लेके जला देथन अउ ये देश से हमन निकल जथन। ठीक हे, हाँ। चल, आगी धरा। त ए घटना घटे रहिस हे लड़की के साथ, अउ ओला अइसे लगे कि सब ह अस्थि के पीछे पड़े हे, अस्थि ल लेगे ला हे। ओला अइसे लगे कि सोना के जगह ओकर बाप के अस्थि ल लेग जही। इही कारण से ओह सब ल मारत रहिस हे। ओला ये पता नहीं रहिस हे कि इहाँ सोना के लालच में आहे। ओह अपन बाप के अस्थि ल बचाना चाहत रहिस हे। ओकर बाप के आखिरी इच्छा रहिस हे कि बेटी, मोर अस्थि ल गंगा नदी में ठंडा कर देबे, लेकिन ओकरो मौत हो गे। अब वो भूत बन गे त गंगा नदी म ओला ठंडा नहीं कर सके। ये काम ला हमन ला करे लागही, तभे इहाँ से जिंदा बच के जा सकथन अउ लड़की के आत्मा ला मुक्ति मिल सके। ठीक है बाबा, अपन ला तो सोना वोना नहीं चाहिए। अब ये राख ला धर के नदी में ठंडा करना है। कैसे यार? हाँ, कौन जाबो? चल। हाँ, चलो, मैं धरात हूँ फिर ना। जान प्यारा है दाई, जाबो, चलो, चलो। ओमन तो नी आन कहि दिस या, हमन ला सोना वोना नी लागे कहिके। हमी मन ला दे दे हे या मटका ला। चल या, ठंडा कर देथन मटका ला, भूत के आत्मा ला शांति मिलही। बने कहाथस रंभा, चल बहिनी, चल, चल वो। बहुत सताए हे बहिनी भूत ह वो। ते पटका ल काबर धरेस या, ओला ठंडा नी कर देतेस गंगा म या? ले दई, बने कहाथस। वाह, ए पटका त गरू लागत दई। का हे बे या दई? या। सोना। सोना। या, या सोना, या, या सोना। कैसे या गुलेची, अब तो हमन के मजा आ गे या, सोना ल पा गेन हमन ह। बहुत मजा आ गे बहिनी, सोना, सोना। अब तो मोर फटहा वाला लेगिंस ला बदलहूँ। हाँ बहिनी, बहुत बढ़िया बहिनी। सोना, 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 सोना।